हेलो आमर गाँव जेनटा होछन आमर मुख्य आमर समिति सभ्य मान्य रे से आमर काका होछन से आज्ञा आसिकरी आमर एई मंच रे किछि किछि आमको छोट लोग मन को किछि शिक्षा देबे बोली आमर आशा तथा विश्वास आमर काका को अनेक अनेक नमस्कार। काका किछि कहबे पदे आज आमर नागेश्वर बाबा मंदिर प्रांगण रे उपस्थित समस्त दर्शक दर्शिका गाँव आबाल वृद्ध वनिता समस्त को मोर जोहार नमस्कार। तार संगे संगे मोर झियो इच्छापाल झियो तथा मोर झियो जो मोर तरफ नु तांको अशेष अशेष शुभ आशीर्वाद जे कर्म रे मोर कर्म वर्तमान राजनीति स्तर रे रही करी मुई गोटे नेतृत्व नहीं करी अनेक थर रही सारी न किंतु हठात आज मुझे देखली जे आमर इच्छापाल ये छोटिया गाँव गोटे झीटे जे से एते सुंदर कलारे निपुण अच्छे से मुझे जानी नहीं थी जिते बेले सुनली जानी पारली तो मुझे घर रही नहीं पारली तो गोटे नेतार कर्तव्य हूँ गोटे अभिनेता नेता अभिनेता जनता गोटे कॉइन रो दुईटा पार्श्वन हेड टेल सेंता मैंने नेता अभिनेता होचन गोटे कॉइन रो दुईटा पार्श्वन जड़े मनोरंजन करी दुनिया के खुशी जुगासी सहयोग जुगासी सबू ये करसी आ गोटे नेता तार कर्म कर्तव्य करी लोकंकर सेवा करी गाँ तथा अंचल ना रखसी मुई आशा करमी जे ये अनुष्ठान जन छोटिया छुआ माने जन अनुष्ठान टा आरंभ करवार लगी जाऊन निजर उद्यम रे ताकर ये अनुष्ठान टा चिरकाल लगी आके अग्रगति करू मुई नागेश्वर बाबा ठाने प्रार्थना करमी गाँव रो आशीर्वाद अच्छे तमे आगे बढ़ो। आज्ञा मने मोर काका आसिकरी जहाँ कहले तो सुनले एतकी जे सदा सर्वदा ताकर आशीर्वाद आमर उपरे थाउ आर एंता करी आपन मार मोर गाँव रो इष्ट देवी मोर गाँव मोर काका मोर बापा माने मोर माँ माने मोर बड़ी माने जहाँ भी मुझे स्नेह करसन ताकर सदा सर्वदा मोर आशीर्वाद मोर उपरे थाउ जे मैं एंता करी मैं छोट तो दुनिया देखी जे बाकी आगे काना हेबा जे मैं कहि नै पारे बाकी भगवान मालिक से माने केते दूर के नौछन आके देखमा एते कोई मी रहू जे मोर हस्बैंड काना कहउछन ठीक सुन तकटु आमर ए इच्छापाल गाँव जेते भी अछन मान्य रे तो आमर माँ काका खुड़ी बाबा अनेक अनेक संपर्कीय आमर लोक मैंने जहाँ अच्छन पहला करी मुई तांको अनेक अनेक मुड़िया मारुछे तांकर आशीर्वाद रु आज के ए इच्छापाल ग्राम रे मुई बसवास करू अच्छे आपण माने सबुदिन आपण मानकर आशीर्वाद आमर दुही जन कर ऊपर थाउ तथा मोर जेते भी आइछन ए अंचल रो अनेक अनेक दर्शक तथा दर्शिका आपण मान को भी आमर अनेक अनेक नमस्कार ज्ञापन करछु आपण माने सब बेले एई दंडपाती को तथा एई आमर दंडर ना हला दिव्य माँ दिव्य माहेश्वरी टुकेल दंड नृत्य इच्छापाल आपण मानकर आशीर्वाद रु केते खुशीर कथा ए गाँ रे तो आमर ए डण के मिक्सचर डण के पानी बोतल डण बोली केते खुशी हेसन आपण मानकर सब बेले इंता आमर ऊपर के आशीर्वाद थाउ आमर
এই ইচ্ছা পালরে এই দণ্ড নৃত্য আমার এটা স্থাপিত হেলা আপন মানে সবু যেতবি অছন আজ্ঞা মানকু আপন মানে টিকে জনাই দেবে ধুরিয়া গাঁ যাবার কাଣା অছে আমি গাঁর পিলা গাঁর পার্টি আপন মানকর যেতেবেলে বি এই দণ্ড নৃত্য দরকার হেবা আপন মানে আমকু যোগাযোগরে ডাকবে বলে আমার আশা তথা বিশ্বাস নমস্কার মুই আর কাଣା কহি পারবে আপন মানকু এই আমার কথাটা রহেলা বলি আমার আশা তথা বিশ্বাস নমস্কার জয় মা মাহেশ্বরী তথা নাগেশ্বর বাবা তথা মা হিঙ্গুলাই তথা এই অঞ্চলর অনেক অনেক দেবী দেবতাঙ্কু আমি প্রার্থনা নিবেদন করছু তথা এই গ্রামবাসী বৃন্দ আসিথিবা দর্শক বন্ধু মোর মা বহেন দাদা নানি অনেক অনেক মোর গুরুজনকু আমি নমস্কার জনাইছু এতে কহি আমি রহুছু নমস্কার। হরি শ্রী হরি हे तस्मै श्री गुरवे नमः नमः अखंड मंडलकरं व्यात्तजनं चराचरं तत्पदं दर्शितं जनं हे तस्मै कस्त्री तिलकंगला आठ बटले बक्षस्त्री कोस्तुम नासांगरे गज मुक्ति कं हे कोन तले बेणु कोण हरिया सर्वांगे हरिचंदनम सुलैत कंडे समुक्तामणि गपस्त्री वेष्टितम हे व्यत्यंग कुल चूड़ामणि हरिया हरि तारी तारी नाना नारी नारी ना नतारी नारी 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 नाना तारी नारी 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 नाना तारी नारी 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 नाना नारी तारी नाना नारी नारी ना नारी तारी नारी नाना
अरे हे तारी नारी ना नारी ना नारी ना नारी ना तुम नील चक्रे उड़े बना कलिया सुना जय कृष्ण हे नंदन नंदन गोपिका मेनिया मनोरंजन जय कृष्ण चंद्र नंदन नंदन अरे गोपिका मेनिया मनोरंजन राधा प्राण बंधु मुरली धरा हे राधा प्राण बंधु मुरली धरा विनयन बंधु दुख पासरा रंगिया मन मोहन आहा इंद्र दर्प हारी देव दयितारी नारायण नारायण प्रभु गिरी गोवर्धन धरा नारायण हे बाबुरे सखा आमे सर्वप्रथम रे काहे डाक मारे बिला सर्वप्रथम रे हां हां काका बेनी जानु छ गणेशर के डाको गणेशर काहे डाकले सुनबे गणेश के डाकले हम डाकता सुनबे विद्यार भंडार रे बुआरे हेटा सुनबे तो हरि हे प्रथमे गणेश कली बंदन हे द्वितीय बंधु छै नारायण प्रथमे गणेश कली बंदन द्वितीय बंधु चाहिए नारायण हे तृतीय इंद्रदेव को बंधुची हे तृतीय इंद्रदेव को बंधुची चतुर्थे बंधु चाहिए मत काली पंचम रे श्री भास्कर अरे पंचदेव द्राई धनंजय कई महाप्रभु महाप्रभु पंचदेव द्राई धनंजय कई महाप्रभु महाप्रभु गणेश हम डाक सुन ले क्या ने बिला सुन ले क्या मन डाक सुनबे तो इंदा बापा के सकाल पर डाक भी नहीं सुनो तो मां के डाक भर के पड़बा बाबुरे हेतले कथा रे अचरे बिला माता कुस्बिले सना पिता भेट पाई अना दीदरिया हेले आदि देखाई तो मां को चरणा मिंदर आके जबर के पड़बा आगो जय दुर्गे गो दुर्गति नासिनी मई सासुर नासिनो जननी ए जय दुर्गे गो दुर्गति नासिनी मई सासुर नासिनो जननी सिंदूर चिता मागलालय रजर सिंदूर चिता अरे काली कंकाली भय बिका जय मा भर भवानी आगो नाम बय चुशिवानी भवानी रुद्राणी मा भवानी नाम बय
ଅଛୁ ଶିବାନୀ ଭବାନୀ ରୁଦ୍ରାଣୀ ମା ଭବାନୀ ଜ୍ଞାନ କର ମର୍ଦଙ୍ଗିନୀ ଗୋ ଭବାନୀ हरि जय श्री कृष्ण नाथ पड़ो पड़ो द्रौपदी रख वस्त्र फेड़ो फेड़ो हरि जय श्री कृष्ण नाथ पड़ो पड़ो द्रौपदी रख वस्त्र फेड़ो फेड़ो रखिल जले बड़ो बड़ो हे गया रखिल जले बड़ो बड़ो अरे मोर गणी रख बने पड़ो पड़ो मठारे आसान छड़ो अरे भारतीया पक्षी तुम थिल रखी चकाखी हो भारतीया पक्षी तुम थिल रखी चकाखी हो से तो शून्य मार्गे उड़ो उड़ो चकाखी हो बाबू रे भगवान आम डाक सुनले क्या बिला हाँ हाँ भगवान के हंता को डाकला सकाल पता जदी कोथली बिछावो सुइबो अरे केते सुइलो केते बेले ओए बाबू रे एंता करी सकाल बडा खेले भी नहीं सुनो भक्ति रे प्रीति नाही यार काई पाइबो मो कोयर तो मां को चरण बिंदर में मन ध्यान दे करी गले आगो सुनबी एक मन एक लय एक चितर डाकला जागर भाल सुनबे सत बोलो काकी ए मसा धर जानी हबार रे छुआ लगे हो बिजली आसी हे सुनबे तो बिला नक मत हेले हे मागो आदि शक्ति माहेश्वरी गो हे तोर गंभीरा नुआ बारी आबारी हे गंभीरा नुआ बारी आबारी अरे भोय गमा हे तर गंभीरा बांगरी डाकमा तो बिना हे मागो आदि शक्ति माहेश्वरी गो बाबरे हे मागो आदि शक्ति माहेश्वरी गो हे गंभीरा नुआ बारी आबारी हे गंभीरा नुआ बारी आबारी नुहे का सर्वमंगला मोर बेल के हो छुबला नुहे का सर्वमंगला मोर बेल के हो छुबला गुड़िया गे ओछे जागर जानिए गो हे गुड़िया गे ओछे जागर जानिए गो ए गंभीरा नुआ बारी आबारी ए गंभीरा नुआ बारी आबारी बाबुरे हे सुनो छंद बिला हे सुनो छन आगो तुई जहदी दया नै करबो भना महत गला मोर सरी अरे रे नि माने पका माथला बेले डकिया लोका करे
মরসরি হিড়ি বানে পোকা বাঁধিলা বেলে ডাকিয়া লোকা করি হে গুড়ি আগে অছে জাগর জালি গো হে গুড়ি আগে অছে জাগর জালি গো এ গম্ভীরা নোয়া বাড়ি আবারি এ গম্ভীরা নোয়া বাড়ি আবারি ननी मान को केनो हेता करसन मते भी हेता करबो नने का बोल मते काकी के ना है बोलु न होया मोय बाल छुआ लोकटा कोन कोन कहि देनी हां मासी कोले हारा का बोल बाबरे सखा हे मजार उडी छुआ कांदु थुआ बेले इमार मनटा केंदा लागसी रे बिला केंदा लागसी इटा भेल के मोर छुआ के काना कर देला ना बोली हे भात तो रांधु तले भी पले जासी हेले आजि कालीर मा माने केंदा करू छ मोबाइल देखसी बोल छ ताकर फैशन के पत कर यार तीन थल लेखन सोल को थुबी हेले यार छुआ पत कर काहे जति बानी पचर बाबू रे जी तो तोर माजी के तोर सास घर के जदी न थुबो काहे न थुबो जेते बेले भाजीता करी न थुबा गाड़ी पचरे जदी बसे दिबो रे बिला यार छुआर गुड़ पत कर गाड़ी चकरे लागी जिबा हे माजी केंदा करथुबा दर्पण का तीन थर के मुंह के घासल को थु बाबूरे आ जदी भी तोर सास घर पका पकी पहुंची गलु बेले आगो बाबूरे आपा गाड़ी के ओटकत तको बोलसन आर साड़ी के तीन थर लेखन झारू थुसन आर से लिपस्टिक केंता लगो थुसन रेतु थुसन ना हां रेतु थुसन न बाबूरे अरे बे सेड़की डाटी के मिलु जे पेन्नम पलस से एड़की से भारी दर्पण दे धरी दिबे न एगो मारी देबे जानी भेंटी बे के तीन थल लेखन सोल को तुस हेले आग्रहर मामने केंदा थिले रे बिला हे मने नहीं खाई करबी खोतुले सखा अरे छुआ कांदु थिले मा के चासी लपुचा धरे कानी मा अरे मोर दग जदी तते न चला मा हे लोका करे मा छुआ कांदु थिले मा के चासी लपुचा धरे कानी मा मोर दग जदी तते न चला मा हे लोका करे मा विपिन बोले गली न होली गो हे विपिन बोले गली न होली गो हे बाबूरे से गुडी गंभीरानु से मा बाहरु चंद बिला हे बाहरु चन हे तोर गंभीरानु आबारी आबारी ए गंभीरानु आबारी आबारी बाबूरे इंत भगवान के सकाल बड़ा करे मिली सुनर रे बिला तो कंदा करमा हां हां धीरे धीरे आगे जबर के बड़ा बाबूरे इनके तो से अनेक अनेक आज्ञा माने आस्तिले से मन तो ताकन ना का कहले बोले हमें भी कहबर के पड़बा के ओहो बरा तुमे नहीं कहो बा तुमे आलो तुमे इनके तुमन ना कहलो मैं झूठ ढोल बनी जा ढोल बजा बोले हम तक कर जा नहीं नहीं जे तुमन नाटा कहलो के ढुलिया बोले के अनुसार पैछन तुमन नाटा कहलो ए पिलाटी ये ढोल बजाबा ढोलिया बोली जान ले यार का कहनु मैं
তুমি ইনিকে যে নিয়ে আইছো হ্যাঁ তুমি তো কহবার পড়বা না হেন্দা হেলে মোর না তপন কুমার পড় মোর গাঁ হচ্ছে পিপল বাহালি মোর ডিস্ট্রিক্ট হচ্ছে বলাঙ্গীর এটা হ্যাঁ এটা রখি দিয়ে দেব তোমার ঘরের বার দুয়ারে এন্তা খুঁজি দিয়ে দিব বারদুয়ারে ওহে যে গুলো পড়বে আর হেন্তা না বলে তোমার না কেতনি কেতে না আছে ইনিকে যে নাই ছোটাই তোমার এই কুচো এটা এটা যেন পিনিছ নি গায় ওই না ওই ইনর না বলে তুমি কেন না দরকার ইনটা ইনর না দরকার হইনি যে নাই যে সাজো সোজা ভেতনা হই করি শ্রী কৃষ্ণ অক্ষর যেন তিনটা অক্ষর আছে ইথিন না কা দরকার বলছো দরকার কহবার কে পড়বা বাবু রে শ্রী কৃষ্ণ যেন তিনটা অক্ষর আছে এ পহলা কেন খটে আসি শ্রী শ্রী অক্ষর আসি হেন্দা হেলে তোমার গিয়র টিকে চেঞ্জ করো দেব জনম হইলে যে আর জনম হইলে পড়বার তার পোকা নেই হাই বাবুরে আরে শ্রী অক্ষরে শেষ দেব হে জনম হইলে যে আর জনম হইলে আর শিয়ালি লতার কৃষ্ণ দলি খেলুଥିଲେ যে হে শিয়ালি লতার কৃষ্ণ দলি খেলুଥିଲେ যে সে সবর রে বাবু সে সবর এ সর মারি পিতৃ ঋণ সোজিলে তাহার যে এ সর মারি পিতৃ ঋণ সোজিলে তাহার যে সে সবর রে বাবু সে সবর বাবুরে শ্রী অক্ষর গলা তারপরে কেন খটাবা বাবুরে শ্রী অক্ষর গলা তো তারপরে কেন খরাবা চলো চলো বাবুরে শ্রী অক্ষর গলা তারপরে কেন খরাবা শ্রীগলা ক্রুয়াবা শুনো অক্ষর নে আসি শুনো শ্রীগলা ক্রু নি আছে ও কুরো খরাবা ওই আরে কুরো খরে কমল আসনে বনমালী হে কুরো খরে কমল আসনে বনমালী হে কমল তলিড়ি দলি থিলে কানি যে হে কমল তলিড়ি দলি থিলে কানি যে হে কলা মুখ রে বাবু কলা মুখ হে ভরিଥିଲେ পিতা মাতা দুঃখ যে ভরিଥିଲେ পিতা মাতা দুঃখ যে কলা মুখ রে বাবু কলা মুখ বরিয়ে শ্রী অক্ষর গলা কুড়ি অক্ষর গলা তারপরে কেন খটাবা হবো ইনোসেন অক্ষরটা গোটে থিসি ইনোসেন শুনো ও সুন অক্ষরটা আছে আর ইনোসেন কেনটা শুনে বলছো কাকি আমার মুরুগ লোক হেমা বরিয়ে আরে সন্ন করে সন্ন ধাত্রী দাদা তোলে জানা সন্ন করে সন্ন ধাত্রী দাদা তোলে জানা হে লীলা রচিলে এটি প্রভু শ্রী মধুসূদন যে হে লীলা রচিলে এটি প্রভু শ্রী মধুসূদন যে শ্যাম ঘন রে বাবু শ্যাম ঘন শ্রীমতী को कलरे घेणीण जे श्रीमती को कलरे घेणीण जे कहबा তাই তাই জলে খালি
হ্যাঁ হেমা বরে সখা কর্ম দুর্বল হয়ে যায় চল চলো আরে সুন করে সন্ন ধাত্রী না দাতুলে জানো হে লীলা রচিলেটি প্রভু শ্রী মধুসূদন যে হে শ্যাম গণ রে বাবু শ্যাম গণ বাবুরে আরে শ্রীকৃষ্ণ তিনি অক্ষর সম্পূর্ণ হইলা শ্রীকৃষ্ণ তিনি অক্ষর সম্পূর্ণ হইলা হে ভাবি জগবন্ধু ইয়া গীতরে লেখিলা যে হে ভাবি জগবন্ধু ইয়া গীতরে লেখিলা যে হে পাটଣାର রে বাবু পাটଣାର ଏ ଚନ୍ଦନ ବାଟିରେ ତାଙ୍କର ଘର ଯେ বুড়া ভুজা বিকিতুলা চন্দন ফাটি ওই ମାବୁରି ଆରେ ଚନ୍ଦନ ବାଟିରେ ତାଙ୍କର ଘର ଯେ ହେ ପାଟଣାର ରେ ବାବୁ ପାଟଣାର ମାବୁରି ହେଲେ ଆମେ ଆକେ ଯିବାରକେ ପଡ଼ବା ହରି ହେ କର୍ଣ୍ଣ ପତେ ଶୁଣ ସୁଜ୍ଞାନୀ ନରେ କହିବି ପ୍ରଥମ ଭେଟ ସଭାରେ হরি হে কর্ণ পতে শুণ সুজ্ঞানী নরে କହିବି ପ୍ରଥମ ଭେଟ ସଭାରେ হে কমল কান্ত কমল নয়ন হে কমল কান্ত কমল নয়ন আরে করে মন বংশী দরিণ কদম মূলরে মিলে আরে করন্তি বিচার কমু চক্রধর নারায়ণ নারায়ণ হে করন্তি বিচার কমু চক্রধর নারায়ণ নারায়ণ হে আজি করিব ইরা সকলি নারায়ণ হে হরি ঘটন্তি কমলা যার পয়র ভগপতি অটে বাহন যার হরি ঘটন্তি কমলা যার পয়র ভগপতি অটে বাহন যার হে মন্ননা রাধিকা সুন্দরী হে কীর্তি মন্ননা রাধিকা সুন্দরী আর ক্ষণে ন বদিলা পাদ মোহরি খরাপ কপাল মরি আর খেদ মনে ওই কিসাই মরই মহাপ্রভু মহাপ্রভু ভগ আসনে মুরারি
প্রভু মহাপ্রভু হরিয়ে গপে বনিনি দাতাঙ্ক বচনে গৌরবী গপ গোয়ালি গণে হরিয়ে গপে বনিনি দাতাঙ্ক বচনে গৌরবী গপ গোয়ালি গণে গরবে কেই ন ভইলে বস হে গরবে কেই ন ভইলে বস আর গিরিটে কিবার নইলা যশ গোবিন্দ ভাবি মানস আর গুপ্ত পিরাতি নেবা কেউ মতি সূর্য জানা সন্থয়ন গুপ্ত পিরাতি নেবা কেউ মতি সূর্য জানা সন্থয়ন মাবি কই রজক শ্রী বছ সন্তয়ন হে বাবুরে সখা আজি মঝা নদী উপরে ভাসি যাচ্ছে রে পিলা ভাসি যাউছ হ্যাঁ তুমি নি রক্ষা কলে রক্ষা করবা লগর কে নি কে রক্ষা করবা তুমি মুই রক্ষা করবে তোমার বিনু মোর কি আছে মুই তোমার কি যে তুমি মোর মা বুয়া মেহাজি কাকি বড় মা সুরমা ননাসা সব কিছু পাগল পুগলা হয়ে গেল না গারে মুই তোর মা মুই তো তুই মোর বুয়া মুই তোর মা হ্যাঁ তুমি হেলো সুদামা মহিলে শ্রীকৃষ্ণ তোমার মনের কথা মতে কহেব আর মোর মনের কথা আমি তোমাকে কহেব মোর মনের কথা কহেমি এটা খাউলে হতার মতে তো ড্রেস গাধে বাবুরি সখা হ্যাঁ আজি মতে খাই সালে বিলকুল ভগনি লাগুছে ওই লাগবা সি সালে ঝুমরানি লাগুছে সুইলার কে ঝুমরা লাগছি শীঘ্র উঠলে গাদি সালে বি গাদ গাদেন তানি লাগুছে মতে ঝুমরা লাগছি পরে আরো সুই করি উঠিলে বিলকুল ঝুমরানি লাগবা আর কেনতা লাগুছে গাদি করি আলে যে বিলকুল গাদ গাদেন তানি লাগবা মানে তুই বেড়া কি তোর বুয়া বেড়া রে যাকে দেখলে দেখুছে না খাউছিলে খাউছে তোতে সেটা হলানো আর ফের কেনতা লাগুছে আর কেনতা লাগুছে ওই আর কেনতা লাগুছে বলছো ওই জানাবি কলে মতে নি কে এ যমুনা কলি কে যে তুমি মিনে এক কদম বসতলে বইতিস না ডু ডু দেখুছে তোর বুয়া তিসি কে না দেখছু এটা যমুনা কোলে যে শুনো তো ওই আজি কেনতা হইছে জানিছ কেনতা হইছে সে যমুনা কলরে এতবেলে মা স্যার রাধা মাই ঘরে পানি নিগরে আসতলে রে বিলা দেখি দিলা বেলে সেতেবেলে মোর মনটাকে তাই বিলকুল ভনে লাগুছে মনটা ভলি লাগবা বিলকুল ভনে লাগুছে ভল কানা কে লাগবা তো ইতি তাহি নি হইগলা ন মো কাহি যাইছো আর জনতা তুমি জগা কहि দেব সে মোর মাইকে তোমার ভঞ্জা ঘরে পরে তুমको দেখি দিলা বেলু সে বাবু ভাত পান নি খাইবার আর তুমি গলে একর ভাত পান খাইবে বলবো সখা হ্যাঁ হটা তো মোর দ্বারা হে কবার নে হে পারে তোমার দ্বারা नहीं পারে কার দ্বারা হে পারবা হ্যাঁ সে দুতি কে ডাকলা জাগুর হেবা আরে এই বুড়া বুড়ি লোক কেমন ধারাতি রাখবে আসবে বুড়া বুড়ি বলছে হ্যাঁ রতরে বুড়া বুড়ি লোক বুড়া বুড়ি কে ডাউন নি করো হেটা ওহো বুড়ি পিদর পাইছ ওই আবে তো ডাকলে আসবে বুড়া বে আমার কামটা হে পারবা বুড়া হেটা মানে ডাউল লাগছে কিনি লেটরতে লেখি করে দে বলে বাটা ঘাটে পকাই দিলে কা করছি বুড়া বুড়ি নাই পকানো বুড়া বুড়ি লোক হেনতারা নাইছে আসবে তো কেনতা খুশন যাই জুগা হে ধন কে মোর হে রানী কে মোর কে দে তানি হে মোর জীবনটা মাগলে মরি কলজা কে দেতি হে মোর জীবনটা মাগলে মোর কলজা কে দেতি এ ধন কে মোর রানী কে মোর সোনা কে মোর কে দে তানি আর কে দে তানি বাবুরি আর কেনতা হইছে বেলে আছো এ ধাজ গরি কলিওটা হে মতে দেখি কানা বাবু থাই গো দেখি মোলর মোলর ভাসু থাই
বাঁশুরি কলিওতা হে মতে দেখি কানা বাবু থাকে গো দেখি মলোর মলোর ভসুতে হে পারি থিলা যেন ঝলিয়া খুসা আর গোলাপ ফুলতে তার বেটি নে উঠে গো হে পত্নী মালি তার জল করুথে নাই গোলাপ ফুলতে খুঁজি তঞ্জে বনিয়া দিস্তে হ্যাঁ বলু আর পত্নী মালি দে পিনতন 3.5 কার থাকে পুরা এটা নঙ্গল সুদরটা কেন্দা পিনছস না এড়েরা নঙ্গল সুতো দিলে পায়াবো কাল সকালে মা বুড়ি কেন্দা হিচি বেলা আনিছু কেন্দা হিচে হে পানি থিলা জঞ্জলিয়া কুসা হে গোলাপ ফুলতে তার বেটি নে উঠে গো পত্নী মালি তার জল করুথে হে তার বিনে মোর তোরে ঠাবে নাই মনো তার বিনে মতরে ঠাবে নাই মনরে ঠাবে নাই মন হে যদি করতা বেলে আমি ভলিয়ার ভেতি হলিয়া বিরতি মাহাজি লাইগুড়ি গলা লাগে দাদা হলিয়া ইবা তুই কেনতা তন্ন নাকে রখিছুস না বলে তিতর মাউসি কে রখি দেব তুই তন্ন নাকে রখিছু আর মোর মাই ঘরে হলিয়া রহি যে নি চলি আটা চলিব নাহি কেনতা মামু পিডফা মা বরে হে যদি করতা বেলে মোর রানী বনতি হে যদি করতা বেলে মোর রানী বনতি এ মোর মন রাই যে মুই জাগা তো দেতি আর আসগো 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 আসমর দুতি বাবুরে আর কেনতা হিচে বেলে আনিছু আরে সাংসাতি বেলি নে তাই হে মুলকি হসে মর রাধিকা মাই গো এ ভাবু ছে কে মন করবে নাই এ সাংসাতি বেলি নে তাই হে মুলকি হসে মর রাধিকা মাই গো ভাবু ছে কে মর করবে নাই সদুতি আনে বজাই আরে হেতার বিনে নাই পারা রই গো হে রাতি জাকর ঝুমুরা নেই মাহাজি গলা কে গুলগুলা হই দেখ তো খটে সুই দিছি মার ভট ভট পড়ুছে হটে আগর নি পড়ুথাই আগর নি পড়তে এবে হিটি পড়ুছি এবে হিটি পড়ুছে স্বপ্ন দেখলা বেলু পুরানা না তো তুই নি বাজু না বাবুরে সখা কেন্দা হিচি বেলে আনিছু ইয়া সদুতি গো আনে বজাই হেতার বিনে নি পানে রই গো হে হেতার বিনে জিমি ন মরি উগ্রে সে ন বসি গো উগ্রে সে ন বসি উগ্রে সে ন বসি গো উগ্রে সে ন বসি আরে উগ্রে সে ন বসি গলে খুঁজে রাতি আর উগ্রে সে ন বসি গলে খুঁজে রাতি আসগ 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 আসমার দুতি দুতি ঘরে কেনতা নিয়ে আসবারে বিলা আবে বুড়া বুড়ি লোক ছোয়া পিলার ঘরে বারে কেতে বেলা আসবে তিনটা ছোয়া পিলা 3:30 ওই আরে 3টা কি 2টা কানে ছাপিলে দিছ না 3:30 বি দিছ 3:30 বো 3:30 হ্যাঁ
तो नहीं देनी हला कथा बरदा पूरी कोन कानी हला को अरे 3.5 छुआ पिला केबे थिसो केनता करी होन केंदा करे हस केनता करी होन खाली कह होय 3.5 छुआ पिला केंदा करे हस 3.5टा 3टा के 4टा भाले सो 3.5टा 3.5 छुआ पिला मोर बारे नहीं जान मारते गुटे एंता एंता होई जा हां आर गुटे गुटे भितरे আছে ओ हेटा के 3.5 बोलसो तुम्हें मारी दे बसो खा हां हां तो दुती घरे केंदा नहीं आसबा बुढ़ा बुढ़ी लोग दुती घर की गुलगुला सोच चले डाकला आस सुनाई को डाकले जाग रहबे अरे पहला डाकुथिनी जे ए जल्दी आसोथिलो अरे जल्दी आसोथिलो तुम्हें नहीं पाले ढुसा पिलाले जीवा के कहि देबा अरे संग साथी मेले चला दिलो ए फसी दे ओथिला ए फसी दे ओथिला यहाँ दे गोरी जाई देखले हे पूरा इग्नोर माइला हे जते कॉल कोले हे मैसेज कोले हे रिप्लाई नहीं देला ए काना ही गोला दुती के मोर हे काना ही गोला अबे तो पहला देखुथिनी जे जल्दी आसोथिला हे जल्दी आसोथिला संग साथी मेले चना दिलो हसी दे होथिला संग साथी मेले चना दिलो हसी दे होथिला हे हसी दे होथिला याते गोरी जाई देखले हे पूरा इग्नोर माइना देते कॉल मैसेज कोले रिप्लाई नहीं देला ए काना ये गला तुती के मन काना ये गला ए काना ये गला हे काना ये गला बाबू रे हेंता रे दुगराले अटके थिबो और तुमको परे से गोप पूरा कला काने बाबू रे खोजुथिले सयानी से बाबू परे काना जे बड़े असुविस्ता रे पड़ी छन बोलबो असुविस्ता बोलबो असुविधा बोले नहीं अटको असुविस्ता है जे से बाबू के तुम्हें आले से बाबू के कथा जे कहबे बोलबो